अस्सलाम वालेकुम मौजूद जी एस जी लतीफ़ सुर ससुई आबरी जे अब्याते मुतफ़रका जो विर्त कंदासीं। उथियो ऐं उथियाप काल्हो को काॾे गयो। उथियो ऐं उथियाप काल्हो को काॾे गयो। वियो जाॻाए जेॾियूं बिरेह हीउ बेबाप चुरफुर कारी चाक सूर सुम्हारे खीन संधियूं सूर करीं हॾपुण ॾुखन होतले पिरीअ जे पाण ॾिना से सुते सुख न ॾीन जे माण्हुनि खे मारीन तन सूरन खे सॾ करियां। सदा विधियम सूर जी अॻियां कोहारे जो निज सखे निखारे सो पुन्हूं विधुम पांद में जा सामाणीअ सुसुई तां वेस विड़न जो कर लाहे लज लतीफ़ चए थी यो बेगायाणी पर त वींदीअ पोए वर अॻियां हो त हुज़ूर में ससुईअ खे सॾु थियो असां ओलाणो पंध न पुॼाणो अण कोठी कान करे पसो परावन सूरन आॾो ससुई पसो परावन सूरन आॾी ससुई पराया पंहिंजन वेचारीअ ते मुंधन मंझां तन पसी लक लुॾन जे जा पर खाहोड़ियन सापर सिखी ससुई मुंध ममन ही वेहो उभी ओसिरो उस में तो सेई सेण क्या दूर जिनी जो देह पाड़े पाड़े पेह वत पुछंदी पिरीअ खे बेली नाहे बंभोर में तंहिं ससुईअ जो सही ॾमर ॾेरन मन में कंदा ईअं कही लंघाए लतीफ़ चए खणिज ॼाम खही लंघाए लतीफ़ चए खणिज ॼाम खुही हीअ माज़ूर हॾ मुई तूं कामिल वञ मके ॾही ओलाकन अची माज़ूर ते मारो कयो ओलाकन अची माज़ूर ते मारो कयो मतां वर विसारीअ मंझां कुर कची सुपक थी सूरन सिंह पहुचंदीअ पची लाहे लागापा लंघ तूं सेणन ॾांहुं सची मंझां राह रची थींदीअ लाल लतीफ़ चए जीअ सिंध जीअ लतीफ़ साईं जी ॿोली।